राम राम बेबे, सारे बहन भाइयां नै, सखी सहेलियां नै, सब नै राम राम। बालकां नै आशीर्वाद। खेलते रहो, कूदते रहो, मस्त रहो, दूध मलाई पीते खाते रहो। ठीक सै, आज एक बात बताऊंगी तुमने, कती साची। देख, गाम का नाम तो मैं बताऊं कोन्या, बाकी बात इसी है, अगर भाभियां नै ननद समझणी आवे ना, तो वे बहुत कुछ कर दिया करें। पर आजकल आपाधापी इसी चल रही है, अक वे न्यू सोचे जा हैं, अक एक आधी है भी इसी एक जो भाई के घर नै उजाड़ के बहुत राजी हो है, लेकिन इसी बहुत कम है। तो सुनो भाई, एक न्यू थी, दो ननद भावज थी, तो एक भाई था, एक बाण थी। बूढ़े माँ बाबू थे, दो उसके बालक थे भाई के। तो वो भाई गुजर गया। भाई के आगे तो सारा काम ठीक ठाक था, सब कुछ, खूब इज्जत थी, खूब सारा, सब कुछ है बढ़िया था, न्यू ला लो, आमदनी भी ठीक ठाक थी। तो इब रह गई वा एकली भाभी। इब माँ बाप उसके कति बूढ़े, उनकी भी सेवा करनी, बालक भी पालने अपने, तो खेत क्यार में तो लुगाई नै आणा जाणा पड़ेगा, पड़ेगा। तो एक कह दिया करें ना, एक आधी निकम्मी औलाद पीछे की, खानदान खराब की औलाद इसी पा जाया करे, अक वा इसे आदमी नै जीवण कोन्या दिया करे। तो वो खेत में जुकर जाती किते भी कुएं जोहड़ खेत क्यार में, तो भाई लुगाई नै तो सारे के जाणा, उसके तो और कोई करणिया रहे कोन्या। आदमी था वो चला गया, हार्ट फेल हो गया उसका, तो कुछ नहीं रहा, दो बालक वे पढ़े अपने, तो वा तो सारे के जाएगी। वो उसका इसा पाछा दबानता, वा बहू थी ठीक। फेर उसने ननद तै कही अपनी तै, अक फलाणे का छोरा न्यू न्यू करे है, और मैं जित जाऊँ मेरा आगा घेरे है और बकवासबाजी करे है। बोली, ठीक सै। सासू तै बताई तो सासू तो बेचारी के कर सके थी, उन्हें तो दिखे भी कम ही था। तो ननद बोली, मैं आऊँगी और मैं एक दो आदमी तै कहूँगी और कहवाऊँगी। उसने कही भी, तो वे नंगे इतने बताए, अक जिस तै भी वाकफ है, वो ही न्यू कह दे, बेबे, और काम हो तो बता, और इस मामले में हम नहीं बड़ना चाहते। वे हैं नंगे, मन मान्या इसने छोड़ा, हमने लपेटा क्या है में। तो भाई, नंगे आदमी तो सब कहन में हिचका माने हैं। तो पुलिस में रिपोर्ट दे दी। रिपोर्ट दे दी तो वो हो गया कुछ दिन ताईं, वो 20 दिन रासा दब्या रह गया। तो इसे की पुलिस भी इसे की सै। तो फेर वो तो फेर वही हरकत लग गया करण, करण लग गया। तो फेर उन्हें अपनी ननद धोरै फोन करया, न्यू बोली, तो बर्दाश्त तै बाहर बात हो ली, और मैं न्यू न्यू करके खेत में जा रही थी, मेरा आगा घेर के खड़ा हो गया। बोली, ठीक सै, तू घबरा मत, मैं आऊँगी। तो वा ननद आ गई, ननद के भी बाकी नहीं रही। तो वा थी माड़ी ही धाकड़ सी, वा ननद जो थी उसकी। और भाभी भी इतनी कमजोरां में तो नहीं थी, दिल भतेरा था भाभी में भी और ननद में भी। बोली, ठीक सै, मैं किसे नै दिखूं कोन्या इब। और तू ही वो जड़ै भी तेरा आगा घेरै, एक दिन में, दो दिन में, इतने मैं रुक रही हूँ आड़ै ही। तू उस तै न्यू कह दिए, न्यू कह, देख लिया मन्नै, सद्दा मन्नै भी कोन्या, और तू भी आगा घेरै है, तो बेइज्जती क्यों करवाई बाहर, तू घरां ए आ जाइए रात नै 10 बजे पाछै, बालक सो जाएंगे। तो वा कह के आगी, आगी तो वो तो राजी हो गया, वो तो न्यू राजी हो गया, चलो। अर बोली, मैं खुले गेट नै मैं कुंडी नहीं लगाऊँ, मैं खुला छोड़ दूंगी और तू आण के आप खोल लिए। ठीक सै। इब घरां में ये होया करै कुहाड़िया, दा, दरांत, भाई ये उननै कती पैने कर लिए नणद भावजां नै। अर वा नणद तै गई लुक। और वा भाभी तो जणू बैठी थी खाट पे, बैठी थी, वो तो राजी होकर आया, आया तो बैठ गया खाट पे। वो भाभी नै वो बाता ला लिया, बाता ला लिया। पीछे नै नणद नै आण कर कुहाड़ी मारी सिर में। वा इसी कुहाड़ी बैठी कती बीचों बीच खिंडता चल्या गया। फेर तो दोनों नणद भावजां नै इतने मारे गई, इतना उसका जी नहीं लिकड़्या। मार मूर के क्यों खूनम खून हो गया। बोली, ऊँ भी हमने थ्याणा ए है। उनने रिपोर्ट कर दी, फोन कर दिया 112 पे। वो आ गई 112, उनने फिर थाने में कर दिया, थाने आले आ गए अपनी टीम ने लेकर, उनने दोनों ने वे बैठा ले गए, वो पोस्टमार्टम पे भेज दिया। इब नणद कहवै मन्ने मारया, भाभी कहवै ना मन्ने मारया, इनने नहीं मारया। न्यू होती होती इब वे दोनों जेल में सैं। इब देखो, चाहिए तो जज ने भी इसा अक उनकी हिम्मत तै दाद देनी चाहिए, और गाम ने भी नहीं जाण देणी चाहिए थी वे। उनने करया, बढ़िया ए काम करया था। इसा इसा और भी होता रहे तो अकल भी लागती रहे। तो कोई उनने न्यू ना सोचे अक इने की बहू सबकी भाभी। तो करना तो चाहिए था गाम ने खड़े होकर ना न्यू अक भाई हम इनने जाण नहीं देंगे, इनने जो करया बढ़िया करया, पहले हमारे तै बताई थी, थाने में भी बताई थी, और ये भी ये के करती। पर चलो हम तो न्यू कहां हाथ जोड़ के भी जज इसा होना चाहिए अक जिसकी समझ में बात आवे और दोनों ने बरी कर दे और जमानत दे दे उनते। सच्ची घटना है। तो देखो, दुरानी जिठानी इतनी काम नहीं आती जितनी नणद आ जाएगी। या सच्चाई है एक, को परखणिया होत है, पर ईब परखती कोन्या। ईब तो बस वो दो सुथनिया की मारी का आवेगी, उके सीधे कोथली देने, इसका न्यू करना, उका न्यू करना। के घर ना ठा के ले जा छोरी, कोई घर ना ठा के नहीं ले जाती। बाकी समझ है सबकी अपनी, बताइयो कमेंट में अक किसी लगी बात, उनने ठीक करया, गलत करया, यो ही बताना है। मेरे ख्याल में तो ठीक करया, होना भी चाहिए, इसा ही होना चाहिए, इसे दिल की लुगाई होनी चाहिए। मैं तो बहुत तरल होगी सुन के बात। ठीक, राम राम।